राधे कृष्ण नमस्कार। यहाँ गोटे मु 20 फुट 10 फुट गोटे नुआ छात घर गोटे करुच्ची। यहाँ पुराणा कलोनी मोर ताकू लगे गोटे करा छात पड़नी छात पड़ो पार्टीशन हो 3टा रूम ता भितर बाहर 3टा छोट छोट कलोनी हो आराम से चढ़ई मान रही। देखो पूरा खरा पूरा क्लीयर भी पड़ुची खरा। धनिया पत्र पालंग पत्र लगी चढ़ई सब लगी खाऊं भी आहरी के दिन खाइबे। यहाँ पूरा देखो घर को दक्षिण पट यहाँ पवन भी भल जीव वेंटिलेशन पूरा क्लीयर हम आ खरा बढ़िया पड़ो एपटे फिलर फिलर दिखाई खरा पड़ो आमर बात्या एरिया ना काले पवन फवन हम आजबेस्ट डर माड़ुची आ पवन पूरा एपटे बसिक पुराणा घर को पूरा जीव पवन ताड़ गछटा अच्छी अच्छी काटियानी से अच्छी थाऊ घड़घड़ी हरिया साहाଯ୍य कर एपट माटी हरिका पड़ धीरे धीरे माटी